नवरात्रि आइस तहाँ ल मोर काम बढ़ जथे, का बतावंव ये बहू ल। उपास के बहाना ए, एक ठन आड़ी काड़ी नइ करय। जात हंव कहिके देखहूं बहू ल, कुछ कर दिही त। आज तो इस बात का फैसला कर ही डालते हैं। बहू जूठा काठा परे हवय, जा न मांज धो डार। और अभी तो रुको। नवरात्रि के उपास हंव दाई, का करबे, जूठा काठा छुओं नहीं अभी। 9 दिन तक मजबूरी हे दाई, तुही ल करे ल पड़ही, नहीं पाप पर जही। सुबह कन के कुछ खाए पिए नइ हस का बहू, कमजोर असन दिखत हस। खाए हंव ना दाई, 1 दर्जन केला खाए हंव, 1 किलो सेव खाए हंव अउ 1 किलो मिठाई खाए हंव, तभो कमजोरी लगत रहिसे। ए ले दाई, तहूँ खा ले काजू कतली। मैं नइ खावंव, तहीं खा, तोला जादा जरूरत हे। उपास हे जे रोटी सब्जी ल काबर खाथस बहू? एमा सेंधा नमक डराए हे दाई, सेंधा नमक वाले ल ना उपास म खा सकथे। बहू खाना पीना बना डरते के सोचत रहेंव। मैं फल फूल खाथंव दाई, फल फूल म ओतका ताकत कहाँ आही? भात दार खातेंव त ताकत आतिस। अब 9 दिन तक तो तुही ल बनाए ल लगही।